आहे। ये तो बुढ़ा चेहरे में। ये तो ताजा ताजा दिखत हे, लेकिन ज्यादा बुढ़ा हे। संगवारी हो, सब्बो झन के नमस्कार अउ जय जोहार। तो संगवारी हो, आज के वीडियो थोड़ा सा अलग होने वाला है कि किसे अलग होही, एकदम कुछ खास अलग नहीं है रहले। तो आज मैं बड़ दिन मा बाजार जात हूँ, खम्हार बाजार। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ मैं देखाहूँ खम्हार बाजार के माहौल आज किसे है। अउ अब पता नहीं है मोला, बड़ दिन के नहीं जाल महूँ खम्हार बाजार, ता अभी उहें जात हूँ। तो चलो उहें मिलथन संगवारी हो। मैं अभी फिलहाल तैयार होए जात हूँ। ये तो देखो, अभी तो तैयार ही नहीं होल, तो चलो चलथन। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लागे तो लाइक सब्सक्राइब करिहो अउ कमेंट करिहो। तो चलो मिलथन हम खम्हार बाजार में। तो संगवारी हो, हमर तो एंट्री हो गए बाजार में। ये देखो, आज तो भीड़ ही नहीं है, सांझ सांझ के होही, लेबर वाला टाइप के। किसे कैत कैत लेता है? कहाँ है? तो लेस तो ता। ओ दे, उठन ले लेस। कहाँ की लगी? एमा ले चलना है। तो संगवारी हो, थोड़ा सा भीड़ कम है अभी। देखो। देखो, एक चीज बता दे जल्दी। वीडियो बनाता हूँ। बाजार दिखाए हो आज। देखो, ये देखन तो होही, देख, ये भेरे होही तो देख ले। कौन वाला? एकर खाजे कुछ पेंट में देखा तो। अलग टाइप के। 5 नंबर। संगवारी हो, एकरा हम चप्पल लेत हन, ये देखो, 5 नंबर के चप्पल हम लेत हन। अउ देत हन। ये तो डुप्लीकेट की ले रहे थे वाला तो। अउ अलग टाइप के ला देख ना। सास के कोट डबल देबो। ये वाला भी अच्छा है। ये दे वाला। 7 नंबर है भाई। के नंबर के देखा? यार छोटे हो। ये नहीं माने तो बच्चे, आधे वाला निकला देखो। चप्पल दिखा दो ना, वो चप्पल ला। एकर पता है का? एकर रेट किसे है? किसे का होई? रिकॉर्डिंग करत हस का? हाँ का? बढ़िया बना। बढ़िया बनाता हूँ। तो दाई कभी देखन दे हम। लेकर रेट। कौन सा? ये ना? चप्पल लेता हूँ तो पैसा लेंगे, झोंकता है। 120 के दो। तो प्लास्टिक मोहला दो तेता। 120। ले तो। मांगता हूँ। वो दे, दे ही दो प्लास्टिक। इसने तो डाल ले ले। प्लास्टिक ये तो 100 रुपये के तो कहाँ से? देख, प्लास्टिक दो कहता है। प्लास्टिक के दे रहे। हाँ यार। ले। वो तो देखे जो दे रहे, प्लास्टिक दे। ले ना तो कच्चे नहीं हो, डाल दे। हैं? ये क्या यार भाई, वो तो कम वाला ले जाते क्या? अरे लेबेच करते हैं तो। ले ले, पैक कर दे। नहीं तो ठीक है, बन ही। हम एते से रखन तो कर ले, हमेशा आथन तो एते से रखन। ज्यादा से बढ़ाए कर सकता हूँ। हाँ? ले लो बे। चला जी। चल ही। तो संगवारी हो, हमला तो 120 रुपये किस, लेकिन 100 रुपया में मिलिस। अउ आज तो बाजार के माहौल घल ठीक नहीं है, एकदम कम है। देखो दे। कहाँ ठन लेबे? चल। कोन ती? साग सब्जी ले जाओ ना, चल पूछ लेते हैं। इतरा बरा, इतरा बरा, लाइट खेंदा, घड़ी खेंदा। ले पूछ। चल। गारंटी है, कोई दिक्कत रहेगा वापस। दीजिए, 90 दे दीजिएगा, रखिए। किलो। 20, ले 1 किलो। हाँ, ले ले 20 के 1 किलो। इसने तो उठा, छांटबे मत। कि छांटबे? आहे। ये तो बुढ़ा चेहरे ले। ये तो ताजा ताजा दिखत है, लेकिन ज्यादा बुढ़ा है। छोटे छोटे साइज के ला धर ना। ये देख असला। कहाँ? चार के गोदाम का। चल के पाँच पेंट पैसे नहीं कहा ज्यादा, 50 रुपया कौन दे दे? चल। तो संगवारी हो, हम तो साग सब्जी ले रहे हैं और चलत हन हम आगे हैं, लेकिन चल, चल, चल। ए दे, इठन ले जाओ दुकान ला। चल, इठन ले तो देख ले। ए दे, ये वाला ला देख। बड़े साइज है कि? ज्यादा बड़ा हो जाए। तो संगवारी हो, हमर तो एक चक्कर हो गए गोल गोल घूम घूम के। ये दे देखो, अब भीड़ तो नहीं है। कहाँ है? एमा ले तो जाई कि एती ले? ओमा ले जाइए ना, देख। चल। घुमाए घुमाए में गल थको देता है। चल, अब कहाँ ती ले ले? कहाँ ती? कौन? अबे ते टिकली फुंदरी ले दे। आलपिन। गोल गोल घूम घूम के केने के वहाँ मेरा भी। ये दूसरा राउंड है, कहाँ है आना? ये संगवारी हो, हमला आईना लेना है। ये वाला आईना, छोटे साइज वाला तो ले। ये आईना के रेट 70। हाँ, ये छोटे वाला तो ले, वही कस तो फोटो दिखी। फोटो तो देखना है तोला। ये दे ले। ये 20 दो। ये कर दो। 20। देख, मैं बताया ना, तो 20 है। ले ले। 3.5। बड़की ला भेज दे। एला एमा डाल ना। मैं भीज जही। कछु नहीं होय। बाजार वाला वीडियो अतरे रहे भाई। देखो संगवारी हो, एक भांवर लाइट ले पूरा एती ओती। ये दे सामान मन तो पूरा खरीददार ने। तो फाइनली संगवारी, मैं तो बाजार ले दे घर आ जाए। देखो, अउ बाजार अंगला तो पानी गिरिस नहीं, लेकिन हमर अंगला गिरिस जोरदार। अब जोरदार गिरिस होही, तभी तो अतेक डबरा डबरा मार मुही दिया है। तो दोती देखो, चलो लिखे ले जाथन। ये तिला देखो, ये दे। डबल चाइस होही। नहीं। बनही। तो संगवारी हो, हम का का सामान लेहन, तेला चलो मैं देखाहूँ। ज्यादा सामान तो नहीं लेहन, साग सब्जी लेहन अउ लइका बर कपड़ा, बस अतरेच लेहन। काय के? ए तो कहाँ जाइसे ठन रिश्तेदारी। तो संगवारी हो, मैं सामान ला देखाहूँ। कहाँ है? एक झोला के ना? जाता। ले खोल, सामान ला देखाबो, काय के सामान है तेला। तो खोल। संगवारी हो, बाजार में एकदम ज्यादा गर्रा घाटा करिस, हवा झोंका एकदम जोरदार, तिरपाल में लवधेन उधनी खत्म कर दिस। अउ ए है 20 रुपये के ऐना, गरीब दुखी आदमी तेकर ले बाकी सस्ता ला लेहन। अउ कपड़ा में नहीं है, लेकिन तरी में है। ये दे टमाटर में नहीं है, पताल में। ये दे देखो। हाँ। ए दे हमारा दे कट गे है। गिर है। सूपा धर के जाओ घर में। तो संगवारी हो, झोला ला तो खोलत नहीं बनिस अभी। ना दे जाओ तो। अउ बाजार गे रहेन त कछु तो खाए पी नहीं पाएन, गर्रा घाटा करिस एकदम जोरदार हवा, तो खाए पी घल नहीं पाएन, तहाँ इसने दूसरा लुरलुराता जाएन। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट करिहो। तो मिलथन अगले वीडियो में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।